अठियुनि जे میں में کے आम ख़बर ॾियूं मकानी चूंडुनि जे बेमरह जे हवाले सां इलेक्शन कमीशन कराची में अठावीह ऑगस्त ते मकानी चूंडू कराइण बाबति छहनिदारनि खां रिपोर्ट घुरी वरिती आहे चीफ इलेक्शन कमिशनर सिकंदर सुल्तान राजा जी सदारत हेठि कराची में चूंडू कराइण जे हवाले सां इजलास मुनक़िद कयो वियो इजलास में कराची जे मौसम जी सूरत हाल ऐं चूंडुनि बाबति ग़ौर विचारु कयो वियो आहे सेक्रेटरी इलेक्शन कमिशन खे फौरी तौर ते छहनि इदारनि रिपोर्ट तलब करण जी हिदायत कई वई आगाको त गुज़रियल ॾींहुं हैदराबाद डिवीज़न जे नव ज़िलनि में अठावीह अगस्त ते थींदड़ मकानी चूंडुनि जो ॿियो मरहलो मुलतबी करण जो ऐलान कयो वियो ऐं कराची जी सूरत हाल जे हवाले सां अहम इजलास कोठाए वियो आहे ऐं छहनि रिपोर्ट बि घुरी वई आहे चीफ इलेक्शन कमिश्नर सिकन्दर सुल्तान राजा की सदारत हे कराची में चूडू कराने के हवा से इजल थो इजल में कराची के मौसम की सूरत हाल चूडन बाबत गौर विचार कर सेक्रेटरी इलेक्शन कमीशन के फौरी तौर पर छह इदार रिपोर्ट तलब कर हिदायत कई है छहनि इदारनि खां रिपोर्ट घुरी वई आहे जंहिंखां बाद में हथ में फ़ैसिलो कयो वेंदो त अठावीह ऑगस्ट ते कराची डिवीज़न में बि मकानी चूंडुनि जो इहो मरहलो थींदो या न गुज़र ॾींहुं हैदराबाद डिवीज़न नव ज़िला आहिनि हैदराबाद डिवीज़न में जिते मकानी चूंडूं मुलतवी कई वयूं हुयूं नई तारीख़ जो ऐलान बाद में कयो वेंदो अॼु वें। कराची वें। बाबति आम इजलास थियो आहे